अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। सिंध में 45 लख ॿार स्कूल खां ॿाहिरि हुअण ऐं अरबे रुपया ख़र्च करण बावजूदि सिंध जे तालीम में सुधारो न अचण जो एतिराफ़। तालीम वारे वज़ीर सरदार शाह चयो आहे त वॾी अफ़रादी क़ुवत ऐं ख़र्च करण बावजूदि सिंध जी तालीमी इदारनि में अञा ताईं बहितरी अची न सघी। 5 स्टार होटल्स में वेही बहिराड़ीअ जे ॿारड़नि जो अंदाज़ो लॻाए नथो सघिजे। मुस्तक़बिल मज़ाजी ऐं तब्दीलीअ वारी ख़्वाहिश बिना तालीम जे मैदान में तब्दीली न आणे सघंदासीं। साइंस ऐं टेक्नोलॉजीअ वारी वज़ारत इलेक्शन कमीशन जा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ते एतिराज़ हिकु तरफ़ो करार ॾेई छॾियो। शिबली फराज़ चयो आहे त इलेक्शन कमीशन पारां उथारियल एतिराज़नि मां रुॻो 10 AVM बाबति आहिनि। 27 नुक़्तनि सां मुंहुं ॾियणु इलेक्शन कमीशन जो कमु आहे। FBR कंप्यूटराइज़ न हुअण सबबि मुफ़ाद परस्त टोले खे फ़ाइदो पहुचियो। करप्ट ऐं कब्ज़ा माफ़िया निज़ाम ऐं सुधारा नथा चाहिनि। इस्लामाबाद में तक़रीब खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त लैंड रिकॉर्ड खे बि कंप्यूटराइज़ थियणु घुरिजे, हां पर ईअं न कयो वियो। ताक़तवर माण्हू समुंड पार पाकिस्तान जी ज़मीन ते कब्ज़ा करे करोड़े रुपया कमाया। कूड़ी तब्दीलीअ मां जल्द जिंद आज़ाद थियण वारी आहे। मुल्क में तब्दीली ज़रूर ईंदी। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त PTI सरकार आवाम खे रिलीफ ॾियण में नाकाम वई आहे। इलेक्शन जो माहौल ठहियो त पार्टी वज़ीर आज़म जो ऐलान कंदी। अफ़गानिस्तान बाबति अफ़गाननि जे फ़ैसिले खे बि तस्लीम करणु घुरिजे। सईदाबाद पुलिस मोबाइल कानोट वेझो हादसे जो शिकार। पुलिस एहलकार खुदाबख्श लुंड शोआब सुमरो यासीन पंवर समेत ॿिया ज़ख़्मी। लम्स अस्पताल जामशोर मुंतक़िल। SSP अमीर सऊद मक्सीअ जी पंहिंजे ऑफिस में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त असांखे इंफॉर्मेशन हुई त बलोचिस्तान खां हिकु कंटेनर नंबर 889 चर्स सां भरियल आहे जेको कराची वञी रहियो आहे। उन खां पोइ असां SHO A सेक्शन ऐं पुलिस SHO दौलतपुर सां गॾिजी हिकु टीम मोकिली। पुलिस कार्रवाई कंदे हिकु कंटेनर खे रोकियो जंहिं मां 7 मण 12 किलो चर्स बरामद थियो आहे ऐं कंटेनर जे ड्राइवर खां काला खान खे गिरफ़्तार कयो वियो। डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद आमिर हुसैन पावर अॼु बेनज़ीर गर्ल्स पब्लिक स्कूल नवाबशाह जो दौरो करे उस्तादनि ऐं शागिर्दनि जी हाज़िरी बाबति मालूमात वरिती। उन मौक़े ते डिप्टी कमिश्नर समूरनि क्लासिस जो मुआइनो पिणु कयो। डिप्टी कमिश्नर शागिर्दनि जे तालीम लाइ सहूलियतुनि जी साराह कंदे चयो त सभिनी सरकारी इदारनि ॿारनि खे बहितरीन तालीम ॾियण लाइ अहिड़े जज़्बे तहत कमु कनि त जीअं ग़रीब ॿारनि खे बहितर तालीम ऐं तरबियत मिली सघे। नवाबशाह ज़िले जे ग़रीब आबादगारनि जा 22 अरब रुपया रहतूं ॾियो। हबीब शुगर मिल्स आबादगारनि जा 6.5 अरब रुपया रहतूं फौरी अदा करे। समय आबादगारनि जो हबीब शुगर मिल्स गेट ॿाहिरां निटणो समय धरणो। ज़िले सदर अताउला उन्हाड़ो शदीद गर्मीअ सबबि बेहोश थी पियो। इस्पताल भेड़ो। SHO जूं आबादगारनि सां झड़पूं। मुतालबनि जी मञता ताईं धरणो जारी रखण जो ऐलान। तालीम जे आलमी दिहाड़े ते नवाबशाह भरिसां ॻोठ हाजी अली मुराद ज़रदारीअ जे सरकारी गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी हाई स्कूल हाजी अली मुराद ज़रदारीअ में गॾियल 3 सालनि खां उस्ताद न हुजण ख़िलाफ़ स्कूल में पढ़ंदड़ ॿारनि हथनि में प्ले कार्ड खणी नवाबशाह प्रेस क्लब ॿाहिरां मोमिन अली, तानिया, कलसूम, समीना ऐं नाइब कासिद इम्तियाज़ हुसैन जी अॻुवाणीअ में एहतजाजी मुज़ाहिरो कंदे दाहींदे चयो आहे त असांजो स्कूल 60 साल पुराणो आहे। जॾहिं त असां 200 शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं आहियूं, लेकिन गुज़िरियल 3 सालनि खां असांजे स्कूल में उस्ताद न आहे, जंहिंजे करे असांजी तालीम सख़्तु मुतासिर थी रही आहे। हुननि मुतालबो कयो त असांजे स्कूल में उस्ताद ॾिनो वञे। शुएब अली उमरानी खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।